નમસ્કાર બીટીએસ ન્યુઝ આપનું સ્વાગત છે હું છું રશ્મિ રાણા એક નજર આજના સુરતના સલાબતપુરામાં આવેલ વાકાનેરી મોમીન જમાત હોલ ખાતે હકીમજી લીગલ ફાઉન્ડેશન ચેરિટેબલ ટ્રસ્ટ નું ગ્રાન્ડ ઓપનિંગ કરવામાં આવ્યું હતું લેટ યુનુસ ઓરાવાલા ટ્રસ્ટ તથા હકીમજી લીગલ ફાઉન્ડેશન ચેરિટેબલ ટ્રસ્ટ ના સંયુક્ત ઉપક્રમે જરૂરિયાતમંદ લોકોને લીગલ કાયદાકીય સહાય તેમજ એજ્યુકેશન ની સહાય મળી રહેશે સુરતમાં હકીમજી લીગલ ફાઉન્ડેશન ચેરિટેબલ ટ્રસ્ટ આજે ગ્રાન્ડ ઓપનિંગ કરવામાં આવ્યું હતું સુરત ના આવેલ વાકાનારી મોમીન જમાત હોલ ખાતે દેશ યુનિવર્સિટી પોરાવાલા ટ્રસ્ટ સહયોગથી સહયોગ થી હકીમજી લીગલ ફાઉન્ડેશન ચેરિટેબલ ટ્રસ્ટ ની આજે ભવ્ય ઓપનિંગ સેરેમની રાખવામાં આવી હતી આ ખાસ પ્રસંગે મુખ્ય મહેમાન તરીકે

હકીમજી લીગલ ફાઉન્ડેશન ચેરિટેબલ ટ્રસ્ટ શરૂ કરવામાં આવ્યું છે જેના તકેક સર્વ ધર્મના લોકોને કાયદાકીય સહાય તથા જરૂરિયાતમંદ વિદ્યાર્થીઓને એજ્યુકેશન સહાય મળશે તો આ સેવાકીય કાર્યોમાં સુરતની સેવાભાવી સંસ્થા લેટ યુનોસ્મિતિ પોરાવાલા ટ્રસ્ટ પણ તેમાં સહભાગી બનશે જેથી વધુમાં વધુ જરૂરિયાતમંદ લોકોને સહાય મળી શકે તે માટે આ ટ્રસ્ટ શરૂ કરવામાં આવ્યું છે તો આ ખાસ પ્રસંગે સેવાભાવી સંસ્થાઓના સેવાના કાર્યોમાં સહભાગી થવા માટે IICL ના મેનેજિંગ ડિરેક્ટર ધર્મેશ દલાલ દ્વારા પણ ખાસ જાહેરાત કરવામાં આવી હતી કોમ્પ્યુટર ક્ષેત્રમાં કરિયર બનાવવા માંગતા વિદ્યાર્થીઓ માટે કોમ્પ્યુટર કોર્સમાં તેઓ દ્વારા ખાસクリーム રાખવામાં આવી છે મેરા નામ ઝહીર હકીમજી હે हकीम जी लीगल फाउंडेशन का डायरेक्टर और आज हमने ये हकीम जी लीगल फाउंडेशन शुरू किया है आज उसका ओपनिंग है और आज के ओपनिंग में हमारे चीफ गेस्ट यहाँ पे आए थे आज कमेटी के चेयरमैन जनाब इकबाल सैयद साहब फिर हमारे गुजरात के पूरे इंडिया के माइनॉरिटी महामंत्री सोफी एम के छिस्टी साहब और असिस्टेंट कमिश्नर ऑफ पुलिस हमारे और हमारे सलाबतपुरा पुलिस इंस्पेक्टर रबाड़ी साहब ऐसे कई अन्य मेहमान यहाँ पे आए हुए हैं और उन्होंने आज हाजिरी दी हमारे सिविल हॉस्पिटल के आर एमए साहब भी यहाँ पे हाजिर थे और ये ट्रस्ट चालू करने का जो पर्पस है मेन एजुकेशन और लीगल सर्विस के ऊपर ये काम करेगा और एजुकेशन के साथ अपने और हर सर्व हर सर्व समाज के बच्चे आगे बढ़े और उनको एजुकेशन मिले और अपने और अपने परिवार का और अपने देश का नाम रोशन करे इस पर्पज से ये अकीम जी लीगल फाउंडेशन की शुरुआत की है ये अकीम जी लीगल फाउंडेशन का शुरुआत करने का जो मेन मेरा मकसद है जो मेरे वालिद साहब के महरूम जो गुलाम मुस्तफा हकीम जी जिन्होंने अपनी पूरी जिंदगी समाज सेवा के अंदर निकाल दी लोगों को बहुत से भलाइयों के काम किए हैं उनकी भलाई को काम के आगे जारी करने के लिए उनके नाम पे ये फाउंडेशन शुरू किया है जी और इन ये प्रेस के माध्यम से मैं तमाम जो धर्म के जो भी आगे है तमाम धर्म के जो भी सामाजिक कार्य कर तमाम धर्म के जो भी आगे है उनको ये मैसेज देना चाहता हूँ हकीम जी लीगल फाउंडेशन जो आज शुरू हुआ है वो लीगल और एजुकेशन पर्पज से काम करेगा और कुछ भी काम हो आप हमारा संपर्क कर सकते हैं इसलिए आज ये मेरे लिए बहुत बड़ी बात है और साथ में मैं एक बात ये कहना चाहता हूं कि मेरे वालिद साहब जो मरूम उनको भी मैं आज बहुत मिस कर रहा हूँ उनके लिए भी आप दुआ करें उनके लिए प्रार्थना करें और आप सब ये दुआ करें तो यकीन जी जो लीगल फाउंडेशन शुरू किया है उसको खूब कामयाबी मिले और तरक्की मिले एजुकेशन में हमने स्किल इंडिया के साथ टाइप किया है स्किल इंडिया एक ऐसी कंपनी है जो इंस्टीट्यूट है जो लोगों को फ्री कोचिंग फ्री कंप्यूटर ट्रेनिंग और उनके साथ हमने टाइप ये किया है कि उनकी अलग अलग, अलग यूनिवर्सिटी अलग अलग कॉलेजों के अंदर उनकी उनके सीट्स जो सो सो सीट उनकी रिजर्व रहती है और उन्होंने बताया कि जो भी हकीम के लीगल फाउंडेशन और जूनियर ओरा वाला ट्रस्ट के लेटर पेड के ऊपर हमारे पास आएगा तो हम उसके ऊपर फी में माफी करेंगे पचास स्कॉलरशिप देंगे तो ये बहुत खुशी की बात है हमने उनके साथ ताइफ किया है और मैं हर बच्चे का कहना चाहता हूँ जो आठवीं क्लास नौवीं क्लास दसवीं क्लास ग्यारहवीं क्लास बारहवीं क्लास बीकॉम के बाद उनको आगे बढ़ना है और वीथ जॉब के साथ उनको काम करना है तो वो हमारा हकीम जी लीगल फाउंडेशन का और हकी वो जोर ट्रस्ट का संपर्क करे और मैं सबको ये मैसेज देना चाहता हूँ इस ट्रस्ट के लिए खूब प्रार्थना करें खूब दुआ करें मेरा नाम तनवीर अहमद नसी वाला है और ये जो जहीम जी है वो मेरे मामा है आज बहुत खुशी हुई कि मेरे नाना की याद में इन्होंने ये का ट्रस्ट चालू किया है आज हमारी फैमिली में फेस्टिवल की तरह आज हम इंजॉय कर रहे हैं कि अल्लाह इन्हें तरक्की दे अल्लाह इन्हें आगे बढ़ाए हमें बहुत खुशी है और मैं यही दुआ मांगती हूँ मेरे मामा के लिए कि उन्हें हर चीज की कामयाबी दे उन्होंने इतनी छोटी उम्र में जो सबकी हेल्प करना स्टार्ट किया है अल्लाह उन्हें और आगे बढ़ाए मेरी आई आने वाली जनरेशन के लिए और ये इनके जो सोचा आगे वाली जनरेशन के लिए जो ये एजुकेशन के बारे में जो ये पुलिस स्टेशन में जाके जो काम करते हैं बस उनकी सारी सबके हेल्प करे और इन्हें आगे बढ़ाते रहे इस तरह से इन्हें तरक्की मिलती रहे यही मेरी अल्लाह से दुआ है मेरा नाम नसीम है मैं जय भाई हकीम जी की सिस्टर हूँ फाउंडेशन का जो फाउंडेशन ट्रस्ट का चेयरमैन है ना जयर अब्बास में जी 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 का ये प्रोग्राम एक्चुअली मेरे पापा की याद में मेरे पापा एक्सपायर हो गए ना तो उनका उनका बहुत बड़ा नाम था सूरत के अंदर अभी भी है उनके नाम की याद में उनकी याद में ये फाउंडेशन ट्रस्ट चालू किया है लोगों की सेवा में और मेरे पापा के जैसे पुण्य के लिए इसके लिए मेरा नाम है परवीन मिठाई वाला मैं हकीम जी जय हकीम जी की सिस्टर हूँ आज मेरे भाई इतना बड़ा काम करा है मेरे पापा की यादगार में अल्लाह की तरक्की देवे आगे और आगे इसके जो इसकी उम्मीद है वहां आगे उम्मीद अल्लाह पूरी करे इसकी

એની સાથે સર અંકલેશ્વર અને ભરૂચમાં પણ આપણી બ્રાન્ચો છે આઈઆઈસીએલ ગવર્મેન્ટના ટોટલ ફોર્ટીન એફિલિએશન ધરાવે છે અને આપણે સ્કિલ ઇન્ડિયામાં રજિસ્ટર ઇન્સ્ટિટ્યૂટ છે બેઝિકલી આપણે કમ્પ્યુટરના બધા જ એડવાન્સ પ્રોગ્રામ જેમ કે સાયબર સિક્યોરિટી ફૂલ સ્ટેક ડેવલપમેન્ટ ડિજિટલ માર્કેટિંગ ક્લાઉડ કમ્પ્યુટિંગ સોફ્ટવેર એન્જિનિયરિંગ જેવા એડવાન્સ પ્રોગ્રામ કરાવીને વિદ્યાર્થીઓને તેમના ડ્રીમ જોબ સુધી પહોંચાડીએ છે આપી આપણે આઈઆઈસીએલમાં બારસો થી પચાસ બારસો પચાસ થી વધારે કંપનીઓ સાથે આપણે એફિલિયેટ છે એની સાથે સાથે અત્યાર સુધીમાં આપણે પચીસ હજારથી વધારે વિદ્યાર્થીઓને એમના ડ્રીમ કરિયર સુધી પહોંચાડી દીધા છે એ અનાઉન્સમેન્ટ એવી રીતનું છે મેડમ કે આપણે આઈઆઈસીઆઈ તરફથી આપણે ફ્રી કોમ્પ્યુટર ટ્રેનિંગનું આયોજન કરવામાં આવ્યું છે કે જે છોકરું ધોરણ આઠ ધોરણ નવ પછી અથવા ધોરણ દસ બાર પછી કમ્પ્યુટર ક્ષેત્રે પોતાનું કારકિર્દી બનાવવા માંગતું હોય તેમને આપણે ફ્રી કમ્પ્યુટર ટ્રેનિંગ આપવાના છે પંદર દિવસ માટે મજુરા ગેટ બ્રાન્ચ પર આવવાનું રહેશે અને જે વિદ્યાર્થીઓ ઓરાવાલા ટ્રસ્ટ અને હકીમજી ફાઉન્ડેશન ટ્રસ્ટ ના થ્રુ આવશે એમને આ પંદર દિવસ ની ફ્રી ટ્રેનિંગ નો બેનિફિટ મળશે અને ટ્રેનિંગ પછી એમને સર્ટિફિકેટ પણ આપવામાં આવશે